मिजाज छा है फकीर जो मिजाज हिकिड़ी अहिड़ी हक़ीक़त आहे उहो मिजाज हिका चार आशिक उन्हनि जे विच ते वेही ऐं उन ख़त लिखियलु हूंदो उहो पढ़ पोइ त चारई रोअंदा हर को चवंदो मुंहिंजी ॻाल्हि थो करे कहिड़ा उहे कि अलाह ताला रिश्ता जेके जोड़िया आहिनि पीउ पुट पाण में हूंदा आहिनि वरी उन्हनि जो रिश्तो हूंदो आहे दोस्तीअ वारो बि वरी उन जॻह ते भाइर हिकिड़े अबे मां जा हूंदा आहिनि उन्हनि जी भाइरीअ वारो रिश्तो अलॻि वरी दोस्तीअ वारो बि रिश्तो हूंदो आहे वरी दुनिया ते भली अबो मां अलॻि हुजनि पर उन्हनि जो मोहबत अहिड़ी हूंदी आहे हिकिड़े अबे मां जो ॼण औलाद आहिनि उहे सॼण ॿ पाण उन्हनि जो मोहबत हिकिड़ी हूंदी आहे हिकिड़ो वरी हक़ीक़त वारो आशिक़ हाणे दुनिया जे हलंदे हलंदे लालच वारे लिहाज़ सां जॾहिं पुट पीउ खां जुदा थी हलियो वञे पीउ खे इंतज़ारु हुजे पुट लापरवाह हुजे बीमार थी पवे हिकिड़े भाउ कावड़िजी वियो हिकिड़े खे इंतज़ारु आहे हू लापरवाह हिनखे इंतज़ारु आहे बीमार थी पियो हिकिड़ो सॼण वियो ॿियो सॼण इंतज़ार में आहे बीमार थी पियो आहे हक़ीक़त वारो इश्क आशिक़ बीमार थी पियो हाणे हे ख़त लिखी उन्हनि ॿिन्ही जे विच ते मोकिले थो ऐं उहो पढ़े थो उहो ख़त में जेको हुन लिखियो आहे छा पियो उन्हनि ॾे लिखी मोकिले त लबनि ते दम हुजे दिलि भर पुछण अचिजां ख़ुदा नाले कहीं कम जे बहाने सां सजण अचिजां ख़ुदा नाले तबीबन ला दवा कयो आहे ॾिसी हिन मर्ज़ मौजे खे दवा दीदार पंहिंजे जी ॾियण अचिजां ख़ुदा नाले कहीं कम जे बहाने सां सजण अचिजां ख़ुदा नाले भला ठीकु आहे जे हिते मथे न पहुची सघी त पोइ अचण तुंहिंजे खां अॻ में जे वञे दम दिलि रुबा निकिरी अचण तुंहिंजे खां अॻ में जे वञे दम दिलि रुबा निकिरी पोइ कफन खोले मिठा मोहड़ो ॾिसण अचिजां ख़ुदा नाले कहीं कम जे बहाने सां सजण अचिजां ख़ुदा नाले इहो टेम तोखां वञी हलियो त पोइ ईअं कजां लटे हिन लाश मुंहिंजे खे मोटन कांधी जॾहिं पहुती लटे हिन लाश मुंहिंजे खे मोटल कांधी जॾहिं पहुते पोइ कुलड़ा चार कबर जे मथां पढ़ण अचिजां ख़ुदा नाले कहीं कम जे बहाने सां सजण अचिजां ख़ुदा नाले इहे सभु टेम तोखां वञनि हलिया त आख़िरी मुंहिंजी वसियत आहे बाट बे वस पछाड़ीअ जो शेर लजी हीअ सदा मंजां बाट बे वस पछाड़ीअ जो शेर लजी हीअ सदा मंजां रस्म पूरी अज़ीज़नि सां करण अचिजां ख़ुदा नाले कहीं कम जे बहाने सां सजण अचिजां ख़ुदा नाले कयूं अर्ज़ अल्लाह खे मन ॿुधे का ॿेक सदके पंजनि ॿारनि जे नज़र करे नेक रब जंहिंखे रखे तंहिंजा चोर न चोराइनि चेक सणाई कंदो सहतो चए वेंदा सुतत खजी सेक कॾहिं खाननि सां गॾु ख़ुदा खाराए थो कमज़ोरनि खे बि केक बेशक हेकड़ाई हेक आहे अल्लाह जी उस्ताद चवे पर अल्लाह जी उस्ताद चवे आ दीद दुनिया सारीअ में तरहो ॿधी तौंकल जो तूं भर वसो रख बारीअ में कस न लॻंदई करीम जे यार कॾहिं बि यारीअ में रखे मालिक नज़र मोलहण चवे हक़दार ऐं हारीअ में जिन जे खिखियूं खारीअ में तिन खे बि संभाले थो सौदो चए वाह कादिर तेरी कुदरत तेॾा रंग इलाही कंहिंको बख़्शई फ़िक्र फ़क़ीरी त कंहिंको शहनशाही कंहिंको मंगे मूर न मिलदा कंहिंको अणमंगियाई माही कंहिंदी रोशन राह बणाई त कंहिंदे वल उदाही के कर कर मज़ूरियां मर गए ते के खान बहदे खानगाही चल लुत्फ़ करी लुकमान खोखर ते देवे न गुमराही ते देवे न गुमराही मोह महताब सजण जो नरगिस नेण संदन चश्मन जा चला ये खिवणियूं जीअं खिवन उग अली हर तिन खां ककर पिया त कंबन चोॾहं तबक चांडाण थे जे मुंह खणी मुरकन ही सभु था तो हथुगन तंहिं जलवे साण जलाल चए पर करे भलायो भाल ऐं पिरी आयो पाण सजण साथ सजायो सावक थी सुरहाण खथूरी ऐं खुशबूअ जी खुदावंद खोली खाण थी रूह रिहाण वया गम गुल महमन चए पर जहिड़ो सजण सुहिणो अहिड़ा हुयसि अंक वार वासीगन खां वध वाह वाह विझनि पिया वंग भिरूं बरसियल बाग बराबर दूर हणनि पिया डंग अखियुनि जे त इशारे सां पे मारे मीर मलहंग
जे मुर्की पवे महबूब मिठो त रात मटे पई रंग छॾे शोर थिया घोर पो त इलाही अड़बंग थिया आशिक लख पतंग मुझे गोहर मथां गुलाम चई महबूब जी मके में थी ज़ाहिर सुहिणी ज़ात में शाम में शुआ कयो तोंगर जे तजलात में बुत सब बसम थी विया इहा ॾाहे ॾिनी ॾात में हुरू मलाइक हैरान थी पढ़न पिया नबीअ ते नात में आयो जॾहिं अर्श ते सफ़ा थी वई सांत में जिब्राइल चयो जानब खे मुंहिंजी अॻिते नाहे औकात में मालिक पंहिंजे महबूब लाइ कयो हो छा छा में महराज कयो मदनी उहा ही 18 वरह जी रात में सभिनी नबियुनि खां साईं मथे कई दिलबर जी दर्जात में सना कंदुसि पियो सजद जी भली कंध अचे कात में निमाज़ मिली निर्मल खे सुहिणी थी सौगात में पखी पुखण सभु पंहिंजे ॿोलीअ में कनि पिया तोंगर जी तात में तंहिं सोने जी सिफ़ात में कंदुसि पियो सॼी उमिरि साथो चए पर थियो आहे मालिक मेहरबान वॾो अल्लाह कयो एहसान आयो नबी निगहबान पढ़ो सल्ली अला सुबहान पढ़ो सल्ली अला सुबहान उन महल उन रात पखी लमन पया लात कई बुलबुल ही बात थी राज़ी रब जी ज़ात कयो खुशू शुक्रान आयो नबी निगहबान पढ़ो सल्ली अला सुबहान पढ़ो सल्ली अला सुबहान मोहब मिठो मन ठार सोणो यतीमन जो यार पतो पुनल पगेदार वही ऊंदे अंधकार पयो जरकी ही जहान आयो नबी निगहबान पढ़ो सल्ली अला सुबहान पढ़ो सल्ली अला सुबहान उठा मेहर संदा मींह वया डुकर वारा ॾींहं उठ हाथी हरण शींहं सभई चवन पया हीअं खालक ॾिनो आहे खान आयो नबी निगहबान पढ़ो सल्ली अला सुबहान पढ़ो सल्ली अला सुबहान वहा वही पया वाह सवे रहमत जा दरिया घणा गुल फुटा गा हली ॾेहन मथे ॾाह कयो बुतन ही बयान आयो नबी निगहबान पढ़ो सल्ली अला सुबहान पढ़ो सल्ली अला सुबहान गूंगा बोड़ा गुगदाम आहिनि सैयद तुंहिंजी साम बेशक मंगेरा गुलाम सामिया अंदर सुल्तान आयो नबी निगहबान पढ़ो सल्ली अला सुबहान पढ़ो सल्ली अला सुबहान सना सुहे थी साईं खे आहे नूरी खुदा जो नाम अजब देह सजे जो दातर रखियो आहे अहिड़ो इंतजाम अजब रहम करम सां रोज़ी रसाए उहा खाए थो आम अजब रात अजब प्रभात अजब वरी सुबुह सांझी शाम अजब इबरत आहे आलम खे ॾिस कुदरत वारो काम अजब गुल फुल बूटा भरन थरन में लुडन लटकन लाम अजब दिन में मेवा मालिक जोड़िया पई टहके टारी टाम अजब अज़ाज़ीन न मञो आका खे तंहिंखे बारीअ कयो बदनाम अजब रहमान अजब एहसान अजब कर आदम जो एहतराम अजब बिश्तई बंगला खावंद खलका गुल फुल गुल गुदाम अजब महराज मथे महबूब हलियो ॾिसो अरबीअ जो अंजाम अजब 1.25 लख जो सरदार मुहम्मद थियो अक्सा मंझि इमाम अजब अर्श मथे वरी फचक थियड़ो अरबीअ जो आराम अजब हुरू कसूरू करे कतारूं कन अहमद जो एहतराम अजब पर मालिक कहिड़ो मुनवर ख़ातिर अॼु तरह तरह हो ताम अजब अॼु अतहियात जी आयत में खुद साहिब कयो त सलाम अजब दस ॾिनई दिलबर जे सभु जन्नत वारो जाम अजब मलूक असांजे भूरल भाङे मयसर मुहम्मद जाम अजब पढ़ो कलमु करीम ते जो सैयद खैया साम अजब पढ़ो कलमु करीम ते जो सैयद खैया साम अजब पर मुरसल आयो शहर मके में थी हुस्न जी हाक 12 रबिल अव्वल उहा अलाह कई मिलाक हुयो सदोरो वार सुमवार जो ही पिर फुटी प्रभात वही आतश उजी ईरान जी जा शोही बरंदी शाक बुत सभई पसम थिया खोटा थी पिया खाक पढ़ियो कलमू करीम ते हो आमर सां इखलाक त आण महबूब मूं वटि इहो अर्ज़ु कयो इफ़लाक तॾहिं त मुक़रर मेराज थियो थी पयो बहार बुराक जिब्राइल आंदो जन्नत मां ॾेई ख़ुशीअ जी खोराक मोकिलियईं मुरसल मथे हुयो रफ़ रफ़ रब रज़ाक थियो मुलाक़ाती मालिक सां बख़्शिरायईं गुनहगार गमनाक 50 मां 5 निमाज़ूं थियूं इहो लुत्फ़ कयो लोलाक 60 मां 30 रोज़ा कया पान रब रज़ाक उहा 18 वरनि जी रात हुई बि मूं न ॿुधी मीसाक
हिक मुनकर न मञो मेराज खे मटिजी अस पर अवल जी पोशाक वयो मर्द मां औरत थी ऐं चिकी पयसि चाक असहाबन चयो सदक आमना मन ठरिया मुश्ताक मीर मोहम्मद पाक कया एहसान हिन उम्मत ते पर माह मुबारक रबिल अवल वाह आयो वा वरी अहमद आए वई जहालत न रही ज़ाहिर ज़री सचो सैयद अंबिया आयो दीन दुनिया जी दरी आदम खां भी अॻे हो ख़ासि ख़बर आ खरी आलम सॼे इस्लाम खे मिली रहनुमाई रहा भरी शाम में थी श्वाव योकुट कसरा पया किरी आग फारस जी उझा मी वई ठहपा उते ठरी कुफर किरियो कंध भरब त वेड़ा सभु बुरी केतिरा काबे अंदर उते रखला हाज़ुरी बुरी बिजत बेहयाई विया मके मासे मरी शोर शिरक शैतानीअ जा ॾाढ डूंगर पया डरी मञो मुहम्मद मीर जिन से तार मां वेंदा तरी सिक रख तू सरदार जी बि लाहे भुल भरी पो कान्हे ॻाल्हि गरी महशर में महेसर चई पर महशर में महेसर चवंदो उम्मत जो आधार उते अब्दुरहमान चए मुरसल आहे मुख्तियार माफ़ कराईंदो मौला खां बदियूं बेशुमार कोई रहंदो कोन को गदलो गुनहगार कलमू जिन करार तिन खे लहर लोॾींदी कान का पर लखे सोना लोक में कया आहिनि पैदा परवर लखे सोना लोक में कया आहिनि पैदा परवर पट पोशाकूं पाइनि तोड़े मखन मुश्क अंबर पर मट नाहिनि महबूब जे कामिल कुलन में कसर तारा कथियूं ताइब थिया अॻियां शम्स कमर अॻु अलीहर उल्टिया न कारीअर खणनि कर ॾंद ॾाढो कण पिरियनि जा जुड़ियल हुया जोहर अनफ कुंडो अजीब जो हो सैफ सनू सरवर लाल मोती लॻी थी पिया पसी लबे लाले अहमर नरम हथ नाज़ुक हुआ दस्त दिलावर लकदार कमर लालण जे कंबाया हा के हर टोर ता सदके मोर वञनि न खणनि गाम गत गयर लुआब लालण जे मिठाकिया खारा खूह खावर मीर मुंहिंजे महबूब जा एहसान थिया ऊपर माड़ कंदो महशर हबीब सां हीणनि ते पर नाज़ुक निकरी नाज़मा जॾहिं पंधु करे प्यारो त फील फिटी करे लोड लखे थे मगनी मुंझारो अतुरवत अंबीर जो थो हले हुबकारो सरहो सरहो सेव सजण जो उत्तम अनवारो चेहरो चमकदार सदाई रोशन रुख सारो बुलबुल बात बंद करे जॾहिं बोले बाझारो शेर बबर शींहुं भड़की वञे कुम कुंजल करारो हिलाल चंड हटी वञे वा मुर्के मन ठारो तुर अदन खां घट घणो थियो मोत न मुंझारो खन खुमारी खैर सोजले चाहे चौधारो त वणटण कद में कामिल जे था निमी कन नज़ारो मोर घुमण तां घोर हज़ारे ॾिची जिन गारो ॾाढा ॾितल ॾेह जो आवाह वरियो वारो छो त सजण सोभारो थो सारूं रहे हिन साथ जो पर या मोहम्मद मुस्तफ़ा आज़ान में तुंहिंजो ज़िक्र बर में झंगझर में बयाबान में तुंहिंजो ज़िक्र हीरा पत्थर मोती मणिया मरजान में तुंहिंजो ज़िक्र साज़ में आवाज़ में ऐं तान में तुंहिंजो ज़िक्र मीर में फ़कीर में किसान में तुंहिंजो ज़िक्र इंडिया अमेरिका लंडन ईरान में तुंहिंजो ज़िक्र हिन सारे जग ऐं जहान में तुंहिंजो ज़िक्र गुलाम जे कलाम ऐं ज़बान में तुंहिंजो ज़िक्र ख़ुदि ख़ुदा आहे कयो मिठा क़ुरान में तुंहिंजो ज़िक्र कुरान में तुंहिंजो ज़िक्र पर पहरे पोशाकूं 5 11 पदमड़ी पाए सिंध समारे सिंगारे बकल बरसाए अतुर मुश्क अंबर क्रीम मेकअप मिटाए मिसी मुसाग सुर्खी सुरही लाली लबन के लाए कचल सुरमू कैफिन में अखिन में अटकाए बोस्की बखमल रेशम हल्ले बदन ते बदलाए नहंग मेहंदी लगर हथ वरी वराए मिठी बोली मैना खांजी गीच कोयल गाए गुफ्तन ऐं घूरन सां कई घोट विझे गाए पर कर्ण खणे कामणी सां अजीबन जे आए गिरी पवे कंध भर नारी सिर निवाए निर्मल नजर निकाम मजर फाइक फरमाए शम्स कमर शकी थंचर पाहन बीप गिराए परियों किरण पट ते मोहम्मद हसन मोह निकाए होश न रहे हूरन खे छने फरिश्ता भी फतकाए सजर सब सराए छन हाजिर हसीन हगड़ो जाए पर माशूक मोहम्मद खुदा जो नबी त आशिक खुदा जो सदायो हुसैन खणी पाक बचड़ो हथन ते वनी आहे करबला में कुहायो हुसैन हुई तेज बरसात तीरन संधी तभी तिरन सजदो हटायो हुसैन वयो कोल नाने जो पूरो करे अजब नीह नातो निभायो हुसैन हुयो सिर सैयद जो नेज़े मथा उते पाक कुरान वधायो हुसैन खटे घोट गुलाम वयो मुहब माही शिमर के लानतिया बनायो हुसैन शिमर लानतिया बनायो हुसैन बैन तो रज़ा त जेको गॾु खाई गिला करे सो अशराफ न चइबो जंहिंखे पतो न आहे सोन जो सो शराब न चइबो
दुबे जो पानी हुजे शीशे में शफाफ न चइबो, कोहे तूर खे कोहे काफ न चइबो, काबे खां सवाइ ॿिए जाइ खे तवाफ न चइबो, अलीअ जो दुश्मन वञे जन्नत में यार इहो इंसाफ़ न चइबो। अली अली चओ मेहरबान अलिया, इस्लाम जो गोहर गुलिस्तान अलिया, कदरदान आला शान अलिया। अली असांजो रहबर अलिया बंद कयो बरबर, अलिया फातिह खैबर, अलिया साकी कोसर, अली जो नाम हैदर, जहनियो इस्लाम आदर दर, पीरन जो पीर अलिया, बाबा शबीर अलिया। अली अली चओ मेहरबान अलिया, इस्लाम जो गोहर गुलिस्तान अलिया, कदरदान आला शान अलिया। अली अमान चवा शान चवा नात के कुरान चवा मां, ये इंसान जे फरहेत लिखल फुरकान चवा मां, अली दिलेर चवा शेर चवा या मर्द मुजाहिद मथेर चवा मां, जो एक पैर रकेब में रखी खत्म कुरान करे सो एक जुल्द में जहान अलिया। अली अली चओ मेहरबान अलिया, इस्लाम जो गोहर गुलिस्तान अलिया, कदरदान आला शान अलिया। अलिया शेर खुदा, अलिया रब जी रज़ा, अली ने कया नमाज कज़ा, अली अनवर में चवा, अली अकबर में चवा, अली अज़हर में चवा, अली के इल्म आला, हर दर्द जो दरमान अलिया। अली अली चओ मेहरबान अलिया, इस्लाम जो गोहर गुलिस्तान अलिया, कदरदान आला शान अलिया। अली अजमल, अली अकमल, अली अफजल, अली आला, अली उला, अली हसनैन जो बाबो, अली वलियन जो वाकाबो, अचे थो फैज़ अलीअ मां, लिंगणू थो पवे पंतन जे गलीअ मां। इहा थी ॻाल्हि सलीमा, अली आबा बे इनायत कंदो वाके दी किफ़ायत, मगर हादीअ कयो हुक्मरान अलिया। अली अली चओ मेहरबान अलिया, इस्लाम जो गोहर गुलिस्तान अलिया, कदरदान आला शान अलिया। अलिया अलिया नारे हैदरी। अल्लाह कई सब का मथे अजमत हुसैन जी, करबल अंदर थी मेहमान किस्मत हुसैन जी, रोज़ो नमाज आहिन बई राहत हुसैन जी, नाज़िक नमाज में थी वई शहादत हुसैन जी, तू ना हक नथो सुञाणी निस्बत हुसैन जी, तुंहिंजे मुंहिंजे मथां तई शफ़क़त हुसैन जी, सिर सांग ते क़ुरान हिकमत हुसैन जी, बिन ॾिठी पे पर में बरकत हुसैन जी, मूं ते मलूक हरदम रहमत हुसैन जी, क़यामत जे ॾींहुं हूंदी ख़ुद कुदरत हुसैन जी, सब के मुंहिंजो ख़ुदा जे का मोहब्बत हुसैन जी, अथो कयां अबासी मां हक़ीक़त हुसैन जी, मूंखे कसम ख़ुदा जो आ जन्नत हुसैन जी, मूंखे कसम ख़ुदा जो आ जन्नत हुसैन जी।